हेलो व्यूअर्स, अस्सलाम वालेकुम। कीअं आहियो तव्हां? अल्हम्दुलिल्लाह मां बि ठीकु आहियां। सो सभु खां पहिरियों त वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल। एंड सेकंड थिंग त आई एम रियली सॉरी, छो त काफ़ी डेज़ थी विया मुंहिंजो वीडियो न पियो चैनल ते। आई थिंक मां कंहिं कमनि में बिज़ी हुअमि, त उन करे मुंहिंजो वीडियो न अची सघियो, त हुन लाइ माज़रत अगेन। इंशाल्लाह मां ट्राए कंदुमि त हाणे रोज़ु मुंहिंजे चैनल ते वीडियो ईंदो। ठीकु आहे? तव्हांखे ख़बर आहे त असांजी टेंसिस जी सीरीज़ हले पई ऐं अॼु असां हिकिड़ो नओं टेंस पढ़ंदासीं। तो टेंस पढ़ण खां पहिरियां सब्सक्राइब तव्हां लाज़मी कयो चैनल खे। अल्हम्दुलिल्लाह 300 सब्सक्राइबर थी विया आहिनि मुंहिंजे चैनल ते। इंशाल्लाह जेतिरा नसीब में हूंदा उहे मिलंदा। ऐं तव्हां सब्सक्राइब लाज़मी कयो, उहो जेको बटन आहे सब्सक्राइब लाज़मी कयो, बेल आइकन खे आल ते कयो ऐं वीडियो खे लाइक कयो, वीडियो खे शेयर कयो। ठीकु आहे? सब्सक्राइब तव्हां मस्ट आहे, सब्सक्राइब करे ऐं जेको बेल आइकन आहे उनखे आल ते कयो, त जीअं मुंहिंजा वीडियो अचनि, मुंहिंजा रोज़ वीडियो ईंदा त तव्हांखे उहो मथां अची वेंदो नोटिफिकेशन त वीडियो अची वियो आहे। ठीकु आहे? त सब्सक्राइब तव्हां लाज़मी कयो। हीउ चैनल जेके टेंसिस जे बारे में ॿुधाईंदो आहे ऐं ॿिया जेके ग्रामर जे बारे में टॉपिक ॿुधाईंदो आहे, सो सब्सक्राइब तव्हां लाज़मी करे छॾियो। तव्हांजी नॉलेज में इज़ाफ़ी मतिलबु मालूमात थींदी ऐं तव्हांजी नॉलेज इंक्रीज़ इंशाल्लाह थींदी। सब्सक्राइब तव्हां लाज़मी करे छॾियो। अचूं हाणे वीडियो ते। सो माज़रत तव्हांखे पी एम त आई एम रियली सॉरी त मुंहिंजा जेके वीडियो न अची सघिया, छो त मां बिज़ी हुअमि, इन करे मां वीडियो अपलोड न करे सघियुमि डेली बेसिस ते। पर इंशाल्लाह हाणे मां ट्राए कंदुमि त मां रोज़ वीडियो अपलोड कयां। ठीकु आहे? जेके पोयां जेके टेंस आहे उहो तव्हां ॾिसी छॾियो वीडियो, उहे तव्हांखे उतां चङी मालूमात थी वेंदी। सोचूं था हाणे टॉपिक ते। टॉपिक जो नालो आहे फ्यूचर परफेक्ट कंटिन्यूअस टेंस। ठीकु आहे? टेंस जी असांजी सीरीज़ हले पई। हीउ हिकिड़ो नओं टेंस आहे। ठीकु आहे? इन जी जेकी डेफिनेशन आहे उहा आहे त इट शोज़ that something will continue up to for longer time। मतलब इहो टेंस छो कंदो आहे त का शइ मुस्तक़बिल में जारी रहंदी पर घणे वक़्त ते जारी रहंदी, इहा थी वेंदी माना। इहो टेंस ज़ाहिर कंदो आहे त का बि शइ, दुनिया में ख़ुशि शयूं आहिनि, का बि शइ मुस्तक़बिल में मतिलबु फ्यूचर में जारी रहंदी, कंटिन्यू रहंदी, पर घणे वक़्त ते जारी रहंदी, थोरो वक़्तु न, घणे वक़्त ते जारी रहंदी, उहो ॿुधाईंदो आहे फ्यूचर परफेक्ट कंटिन्यूअस टेंस। सम्झी वियो आहे? हाणे चवंदा असांजे फॉर्मेशन ते। का बि शइ जेकी मुस्तक़बिल में जारी रहंदी पर घणे वक़्त ते जारी रहंदी, उन नाम आहे फ्यूचर परफेक्ट कंटिन्यूअस टेंस। फॉर्मेशन आहे सब्जेक्ट ईंदो, पोइ ईंदो विल हैव बीन। ठीकु आहे? पोइ वरी ईंदो वर्ब जो आई एन जी फॉर्म या इंग फॉर्म जो, पोइ ईंदो ऑब्जेक्ट, पोइ वरी ईंदो टाइम रेफरेंस। ठीकु आहे? टाइम रेफरेंस हीअ थी वेंदी फॉर्मेशन। सब्जेक्ट आई हुजे, हुई, यू, दे, ही, शीट जेको बि हुजे, विल हैव बीन लॻंदो, इंग फॉर्म लॻंदो, आई एन जी फॉर्म या फोर्थ फॉर्म जो ऑब्जेक्ट लॻंदो ऐं टाइम रेफरेंस लॻंदो। हिकिड़ी ॿी शइ, सिंस ऐं फॉर हिन टेंस में बि यूज़ थींदा। ठीकु आहे? ऐं सिंस फॉर आहिनि छा, उनजो यूज़ेज कहिड़ो आहे, जेके मुंहिंजा अपलोड थियल आहिनि वीडियो चैनल ते, हिकिड़ो ॿ उहे मुंहिंजा ॾिसी छॾियो तव्हां, उन मां तव्हांखे ख़बर पइजी वेंदी त सिंस ऐं फॉर जो मक़सदु छा आहे। ठीकु आहे? हीउ जेको वीडियो अपलोड थिए थो, इन खां जेको नीचे वारो वीडियो आहे उतां तव्हांखे ख़बर पइजी वेंदी आहे, उन खां जेको हिकु ॿ वीडियो हेठि, उते तव्हांखे ख़बर पइजी वेंदी त सिंस ऐं फॉर जो यूज़ेज आहे छा, उहो तव्हां ॾिसी छॾियो, पोइ तव्हांखे हिते कमु ईंदो। ठीकु आहे? अगरि मां ॿुधायां यूज़ेज त वीडियो काफ़ी वॾो थींदो, सो इन करे उहो तव्हां वीडियो ॾिसी छॾिजो। जेको हिकु ॿ वीडियो अथव, हीउ वीडियो अपलोड थींदो न, इन खां हिकु ॿ हेठियां वीडियो अथव, उहे तव्हां ॾिसी छॾिजो ऐं तव्हांखे उहो तव्हांखे ख़बर पइजी वेंदी सिंस ऐं फॉर जो यूज़ेज आहे छा। ठीकु आहे? सो सिंस ऐं फॉर हिते यूज़ थींदी, ॿई यूज़ थींदा हिन टेंस में। टाइम रेफरेंस थींदो, ऑब्जेक्ट, इंग फॉर्म ऐं हीउ जेको फुल फॉर्मेशन। ऑब्जेक्ट आहे उहो ऑप्शनल हूंदो आहे, मतिलबु हणो मर्ज़ी आहे, न हणो त मर्ज़ी आहे। आई थिंक ॿिया जेके टेंस आहिनि उन में ऑब्जेक्ट आहे ऑप्शनल हूंदो आहे, मतिलबु मर्ज़ी आहे हणो न हणो, इहो मतिलबु आई थिंक मुंहिंजे ॿिया जेके टेंस में ईअं ई हूंदो आहे। हिन टेंस में ऑब्जेक्ट ऑप्शनल आहे, हणो न हणो मर्ज़ी आहे। हाणे चऊं था हिन जे कुझु एग्ज़ाम्पल्स लाइ हीअ तव्हां डिफिनेशन नोट करे छॾियो, हीअ तव्हांखे तव्हां फोटो करे छॾियो। हाणे एग्ज़ाम्पल्स लाइ सभ खां पहिरियों सब्जेक्ट हणंदासीं आई। ठीकु आहे? ऐं विल हैव बीन, विल हैव बीन। ठीकु आहे? ऐं हिन सब्जेक्ट को ॿियो ठाणो, ही विल हैव बीन प्लेइंग क्रिकेट फॉर 8 आवर्स। ठीकु आहे? मतिलबु ही 8 कलाकनि खां क्रिकेट खेॾी रहियो हूंदो। ठीकु आहे? 8 कलाक लॉन्गर टाइम आहे। ठीकु आहे? का शइ जेकी मुस्तक़बिल में जारी रहंदी पर घणे वक़्त ते जारी रहंदी, इहा हुनजी माना थी वई, जेको हिन जी डेफिनेशन हुई। हिननि जी माना आहे त ही विल हैव बीन प्लेइंग क्रिकेट फॉर 8 आवर्स, ही 8 कलाकनि खां क्रिकेट खेॾी रहियो हूंदो। 8 कलाक लॉन्गर टाइम आहे। ठीकु आहे? कनेक्ट थी वियो न, ही 8 कलाकनि खां क्रिकेट खेॾी रहियो हूंदो। ॿियो चवंदा एग्ज़ाम्पल्स, शी विल हैव बीन वॉशिंग क्लोथ्स सिंस इवनिंग, हूअ शाम खां कपिड़ा धोई रही हूंदी।
ठीक है। शाम का मतलब लोंगर टाइम है, शाम का मतलब घणो टाइम थियो, हुआ शाम का कपड़ा धोई रही हूंदी, लोंगर टाइम है, ठीक है। अचो हाणे ही थियो सब्जेक्ट, विल हैव बीन, यो विल हैव बीन सेम थियो, प्लेइंग इंग फॉर्म थियो, क्रिकेट ऑब्जेक्ट थियो, ऐं फार जो ॿुधायमि त फार सेंस लगंदी वो ॿुधायमि फार थियो, 8 आवर्स थियो टाइम रेफरेंस, समझियो तव्हां। हाणे हिते चवंदा शी थियो सब्जेक्ट, विल हैव बीन सेम थियो, वॉशिंग इंग फॉर्म थियो, वर्ब क्लोथ्स ऑब्जेक्ट, सिंस ऐं फार लगंदी, ऐं इवनिंग थियो टाइम रेफरेंस, समझियो। शी विल हैव बीन वॉशिंग क्लोथ्स सिंस इवनिंग, वो शाम का कपड़ा धोई रही हूंदी, ठीक आहे। ॿियो चवंदा दे विल हैव बीन राइटिंग लेटर फॉर सिंस मॉर्निंग, उहे सुबुह खत लिखी रहिया हूंदा, मतलब को भी कम जो मुस्तक़बिल में जारी रहंदो पर घणे वक्त ते जारी रहे उहो असां ॿुधाईंदासीं हिननि जुमलनि में, ठीक आहे। को भी कम जीअं चवंदा वी विल हैव बीन बाइंग क्लोथ्स फॉर 10 आवर्स, असां 10 माना आवर्स का कपड़ा परचेज, माना जीअं जो ना जीअं जुमलो आहे शी विल हैव बीन वॉशिंग क्लोथ्स सिंस इवनिंग, वो शाम का कपड़ा धोई रही हूंदी, ठीक आहे। ये मतलब को भी कम जो मुस्तक़बिल में जारी रहंदो पर घणे वक्त ते जारी रहंदो उन लाइ यूज़ थींदो आहे इहो, सम्झी वियो तव्हां। हाणे अचो असांजे नेगेटिव वर्जन ते, नेगेटिव वर्जन असांजे कीअं ठाहिजे, नेगेटिव वर्जन लाइ सिर्फ़ु विल खां पोइ हिते नॉट लॻंदी, विल खां पोइ नॉट, इहो थियो वञो नेगेटिव वर्जन। ही विल नॉट, शी विल नॉट, ठीक आहे। हाणे ही विल नॉट हैव बीन प्लेइंग क्रिकेट फॉर 8 आवर्स, ही 8 कलाकनि खां क्रिकेट न खेॾी रहियो हूंदो, न। शी विल नॉट हैव बीन वॉशिंग क्लोथ्स सिंस इवनिंग, हुआ शाम का कपड़ा न धोई रही हूंदी, मतलब न हिन में पायो न हुन में पायो, ठीक आहे। नेगेटिव लाइ सिर्फ़ु नॉट लॻाईंदो, विल खां पोइ नॉट बि सॼी सेम, विल खां पोइ नॉट, ही विल खां पोइ नॉट, ठीक आहे। दे विल नॉट हैव बीन राइटिंग लेटर फॉर 10 आवर्स, उहे 10 आवर्स खां ख़त न लिखी रहिया हूंदा, मतलब इहो हिन में थी वियो नेगेटिव वर्जन। नेगेटिव लाइ छा करिणो आहे, सिर्फ़ु नॉट ॾियणी आहे, सम्झियो। हाणे चवंदा असांजे इंट्रोगेटिव वर्जन ते, ऐं हीअ छा आहे इंट्रोगेटिव वर्जन आहे, इंट्रोगेटिव, ठीक आहे। इंट्रोगेटिव लाइ सिर्फ़ु विल अॻियां ईंदो, सब्जेक्ट उनजे पोयां ईंदो, विल प्लस सब्जेक्ट, बस। हिते बि विल शी, विल ही, सही आहे। इहा थी वेंदी इंट्रोगेटिव वर्जन। जीअं विल ही ऐं हिते क्वेश्चन मार्क लाज़मी ईंदो, इंट्रोगेटिव आहे त क्वेश्चन मार्क लाज़मी ईंदो, हुते शो थींदो हूंदो क्वेश्चन मार्क लाज़मी ईंदो, ठीक आहे। विल ही हैव बीन प्लेइंग क्रिकेट फॉर 8 आवर्स, छा ही 8 कलाकनि खां क्रिकेट खेॾी रहियो हूंदो। विल शी हैव बीन वॉशिंग क्लोथ्स सिंस इवनिंग, छा हुआ शाम का कपड़ा धोई रही हूंदी, मतलब इहो थियो इंट्रोगेटिव वर्जन, ठीक आहे। विल दे हैव बीन राइटिंग लेटर फॉर 10 आवर्स, छा उहे 10 आवर्स का ख़त लिखी रहिया हूंदा, क्वेश्चन मार्क लाज़मी। इहा थी वेंदी नेगेटिव वर्जन, पोइ हीअ इंट्रोगेटिव, पोइ नेगेटिव ॿुधायो ऐं हुन खां पोइ पॉज़िटिव, टई मां तव्हां ॿुधाए छॾियमि, टई जा मां तव्हां जुमला ॿुधाए छॾियमि। इंट्रोगेटिव आहे त क्वेश्चन मार्क लाज़मी ईंदो, टाइम रेफरेंस ॾेई क्वेश्चन मार्क लाज़मी ईंदो, सिंस फॉर यूज़ ॿिन्ही में थींदा, मतलब जेको बि इहो फॉर्मेशन आहे टिनी में सिंस फॉर यूज़ थींदी, टिनी फॉर्मेशन में, ऐं हिन टेंस में सिंस फॉर यूज़ थींदी, ठीक आहे। हिकिड़ो ॿी शइ जेकी मां ॿुधायां तव्हांखे त ऑब्जेक्ट हूंदो ऑप्शनल, हिन ते हिकिड़ो जुमिलो ठाहियूं था, विल सॉरी हे जुमिलो आहे, हे जुमिलो पॉज़िटिव आहे, पॉज़िटिव फॉर्मेशन जुमिलो आहे, पॉज़िटिव फॉर्मेशन, ठीक आहे। ही विल हैव बीन ड्राइविंग फॉर 8 आवर्स, ही पॉज़िटिव फॉर्मेशन जुमिलो आहे, पॉज़िटिव, ठीक आहे, पॉज़िटिव फॉर्मेशन जो जुमिलो आहे। हीअ 8 कलाकनि खां ड्राइविंग करे रहियो हूंदो, हिन में को ऑब्जेक्ट ॾिसो न आहे, ही सब्जेक्ट थी वियो, विल हैव बीन सेम थी वियो, ड्राइविंग इंग फॉर्म वर्ब जो थियो, ऑब्जेक्ट न आहे हिन में, फार थी वियो जेको लॻे थो, 8 आवर्स थी वियो टाइम रेफरेंस, ऑब्जेक्ट न आहे, मतलब मुंहिंजी माना छा थींदी, ही विल हैव बीन ड्राइविंग फॉर 8 आवर्स, ही 8 कलाकनि खां ड्राइविंग करे रहियो हूंदो, मतलब ऑब्जेक्ट ऑप्शनल हूंदो आहे, हणो न हणो मर्ज़ी आहे, जे माने में ऑब्जेक्ट न आयो आहे, सिर्फ़ु वर्ब इंग फॉर्म आयो आहे, माना मां तव्हांखे ॿुधाए छॾियमि त ही बि जुमिलो सही आहे, ठीक आहे। ही 8 कलाकनि खां ड्राइविंग करे रहियो हूंदो, इहा थी वञो बिना ऑब्जेक्ट जे जुमिलो। मां तव्हांखे 3 ॿुधाए छॾियमि, आई होप तव्हांखे वीडियो सुठो लॻो हूंदो, वीडियो खे लाइक कयो, वीडियो खे शेयर कयो, लेकिन जी डेफिनेशन ही मां तव्हांखे ॿुधाए छॾियमि उहा, उनजी सिंधी माना ॿुधाए छॾियमि तव्हांखे, ऐं जेके जुमिला मां तव्हांखे ॿुधायमि त सिंधी माना छा थींदी, नेगेटिव वर्जन छा आहे, पॉज़िटिव छा आहे, इंट्रोगेटिव छा आहे, क्वेश्चन मार्क इंट्रोगेटिव क्वेश्चन मार्क लाज़मी हुजे, काफ़ी स्टूडेंट्स क्वेश्चन मार्क न ॾींदा आहिनि पर क्वेश्चन मार्क लाज़मी ॾियणो आहे इंट्रोगेटिव में, ही मां तव्हांखे फुल ॿुधाए छॾियमि। आई होप तव्हांखे वीडियो सुठो लॻो, वीडियो खे लाइक कयो, वीडियो खे शेयर कयो, सब्सक्राइब लाज़मी कयो चैनल खे, सुभाणे मुलाक़ात थींदी इंशाल्लाह, पर ख़ासि ख़्यालु रखिजो, अल्लाह हाफ़िज़, टेक केयर।